गाँव वाले मन ह कहत रहिन हे, चंदा के पैसा ज्यादा कन बचे हवय, वसूल के रखे हन कहिके, अउ साले मन ह वो प्रसाद नहीं देवत हे कहिके घसेड़त रहिन यार। अबे अइसन होही साले हमन ला कहीं भी नहीं मिली, अतना हमन दिन रात मेहनत करत हन साले ला। ले ना त भाई रे, ए दरी ना आज जुवर हमन ह भंडारा करवा देथन हमर गणेश पंडाल म, मिक्सचर उक्सर ला ला के बांट देबो साले, बासी बाचे होही ते मन ला, नवा नवा खवाबो पियाबो साले, अउ दू दिन ला लगातार खाए बर आवत रही। त भैया, गणेश चंदा के पैसा बचे होही, त मोर बर एक ठा जूता ले दव ना गा, बरसात में मोर चप्पल ह टूट गे हवय। अबे चिरपोटी, हमन ह इहाँ ये सोचत हन कि भंडारा ल कइसे करवावन कहिके, अउ तैं ह साले तोर ह जूता डहर ध्यान ह गे हे। अबे पैसा बाचही त तोर बर ले देबो न रे, अउ हमन तो अइसे भी सब जगह ला ज्यादा ज्यादा पैसा वसूल करे हवन। जइसे गणेश विसर्जन होही नहीं, त हम मस्त जाबो बिलासपुर, मस्त दबा के पार्टी करबो उहाँ। हट भैया, तैं हर साल अइसने कहिथस बस, अउ मोर बर काहीं नहीं लेवस। पिछले साल मैं तोर कहे रहे, भैया मोर बर काहीं ले देना कहिके, त 10 रुपया चॉकलेट ला धरा दे रहे। अबे चिरपोटी, त चुपचाप रहे कर तो, नान नान मुंह में बड़े बड़े बात ला करथस। जब दू झन बड़े बड़े बात करत हे, त बीच में काहे टिंग टिंग करत हस? त भैया, गणेश चंदा वसूल करे बर महू तो कतना मेहनत करे हंव, दिन रात खाए पी त्याग दे रहे हंव, तुहर संगे संग आगू पाछू घूमत रहे मैं। अबे संग में घूमत रहे त कइसे, तब तक छानी मोहरा भूंजबे तैं ह। ले ना छोड़ करिया भाई, तहूँ नानचक लइका के पीछू पड़े रहिथस गा। चल ना ओती, हमन ह आज के भंडारा के व्यवस्था करबोन। देख बे चिंगरी, तैं चुपचाप रहे कर, अउ साले तैं ह ओ मेर जाबे, त पतरी उतरी मन ला, दोना उना मन ला चुप सकेल सकेल के रखबे, अउ साले ज्यादा खाए पीए म ध्यान मत देबे। नहीं गा, हमर बर जूता लाहा, तब हम दोना पत्ता मन ला सकेलबो, नहीं त हम नहीं सकेलन। अरे ले ना रे भाई, तोर बर मैं जूता लाहूं रे, तैं का टेंशन लेथस भाई? चलो, ओती भंडारा करवाबो आज। ए गा कैटरिन वाले, हमर ना गणेश पंडाल म भंडारा करवाना रहिस आज, कतेक पैसा लेबे तेला बता भाई। अबे तुमन नान नान चिंगरी बरोबर हवा, अउ साले अतना बड़े कैटरिन म आ गे हवा, एकर पैसा दे डर हवे। अबे तोर असन बड़े बड़े कैटरिन के हमन ह पिछले साल व्यवस्था करवा रहे हन अपन गणेश पंडाल म, अउ तैं साले हमर जगह टिंग टिंग मारत हवस। कतना पैसा लेबे तेला बता, हम ओ हिसाब से बताबो तोला। बेटा, 120 रुपया प्लेट पड़थे थाली के, अउ तुमन टिंग टिंग करहा नहीं, त एकर रेट ला अउ मैं बढ़ा दहा। भाई रे, ये तो साले ज्यादा रेट बोलत हे। पिछले साल हमन ह 75-75 रुपया म दू दी प्लेट करवा रहे हन, ये साले एक प्लेट के वहाँ 150 कहत हे भाई। अइसना म तो साले हमर सरी पैसा ह एकर खवइये बोजई म चल दिही। त भैया, हमर गांव में एक ठन कैटरिन वाला बस थोड़े हवय, चल ना, अउ दूसर जगह जाबो, ओहा सस्ता लगाही, तहन उही डहर के हमन ह बुक कर लेबो। अगर पैसा बची तेकर बर मस्त मोर बर जूता लेता हूँ। चल, रेट ला थोर बहुत कम नहीं करबे गा, एकदम आसमान छुआवत हस भाई तहूँ ह प्लेट के भाव ला। अबे साले, मैं तुमन ला पहले बता रहे हूँ ना, हमर कैटरिन बहुत महंगा वाले, एकदम हाई क्वालिटी, हाई प्रोफेशनल वाले आय। अउ तुम साले नान नान चिंगरी बरोबर गणेश ला रख ले हवा, त अतना बड़े भंडारा ला करवाहा कहिके सपना देखत हव। ले ना भैया, थोर बहुत कम होवत होही त बता ना गा। हमन लइका लइका तान गणेश ला रखे हमन। अब सोच ना, अतना बड़े भंडारा करवाथन त तोरो फायदा करवाबो गा, तू तो पैसा देबो। त तुम्हर असन ग्राहक तो मोर करा कमी थोड़े हे, साले आगू पाछू लाइन लगा देथे, विजिटिंग कार्ड रहे, मजगना अपॉइंटमेंट लेके आथे, तुम साले कइसे गोरदीर गोरदीर आके पहुंच गे हवा। ए साले कैटरिन वाला के भाव बहुत बढ़ गे भाई, चला दूसर कैटरिन डहर जाबो। अउ ऐसे भी साले हमन ला कैटरिन वाला व्यवस्था नहीं कराना भैया, हमन ला मिक्सचर उक्सचर देना है गांव के आदमी मन ला। अबे साले हमन ला पूरा खर्चा में बोझ दिही। प्रसाद ला लेवव, घर म ओलिहावव, थोर कन लेहव, अउ खइता झन करहव। ओतने लो थाली म, अब व्यर्थ न जाए नाली म। ए भैया, हमर गणेश पंडाल म कोनो झन प्रसाद ला लेवइया मन साले मन ह नइ आवत हवय, एकदम सुन्ना सुन्ना लागत हवय। बे, अभी तो शुरुआत हे, देखबे न साले गांव वाला मन ह अइसन थारी ला धर धर के पेलही, हमन ह पूर्ति नइ कर सकबो। अब देखबे न, उमन घर म खाना नइ बनावय। त भैया, आज तुंहर घर खाना उना नइ बने का गा? इहें खा पी के जहाँ सुभित्तर दाई ह तोर नइ रांधही, त आज के ओकर खाना खर्चा पूरा बाच जही। बे, मैं ह गांव वाले के बात ल बतात हंव बे, हमर घर म पहिली ले मुर्गा दारू पूरा व्यवस्था हो गे हे बे। साले हमन ह प्रसाद के भरोसा नइ रहन। भारी साले प्रसाद के भरोसा नइ रहिबे तैं। पिछले साल के जानत हंव साले कोहं कोहं ला खा रहे, त तोला फेर बिलासपुर के हॉस्पिटल म ले जाके साले तोर ऑपरेशन करवाए लगिस। तब जाके प्रसाद मन ह निकलिन, अतना कन कोह कोह ले खा डर रहे। अबे तइहा के बात त तहूँ बइहा म गोठियाथस, पिछले बार के बात अलग रहिस यार, पिछले बार मैं एकदम नौजवान तगड़ा गबरू रहेंव, ए साल साले थोकन पतरिया गे हंव। फिटनेस में पूरा मैं ध्यान देत हंव ना, ऐसा शादी ब्याह कराना है कि। अबे प्रसाद उरसाद बांटत हव का बे? लेवा देवा प्रसाद ला। आज मोर डौकी ह साले खाना नहीं बनावा कहि दिसे, महूं गुसिया के आ गे हंव, मैं भंडारा म खा लेहूं कहिके। त इहां बस प्रसाद देथन गा, एकदम कोह कोह ले खाए बर हमन ह एकदम भर पेट नहीं देथन। तोला भर हमन ह पूरा प्रसाद ला दे देबो, त गांव भर ला हमन ह काला बांटबो? चिमनी, त चुपचाप रहे कर ना, जब बड़े बड़े मन बात करथे, साले बीच में टिंग टिंग मारे के तोर आदत हे। अब जब कहात हंव रे, डौकी ह आज नहीं बनाए खाना, मुही कहात हे बना देना, बर्तन उर्तन ला धो देना कहिके। त मैं हूं ह जवान आदमी, कइसे डौकी के बात ला मानते हंव? आ गे हंव मैं घर ला छोड़ के। लेवा ना बे, डोकरा बबा आए हे, बिचारा ल खाए ल दे दो, नहीं तो साले घर में जाही त एकर डौकी बजा डरही एला। ऐसे बात नहीं है बे, मैं साले अपन डौकी बजा के आए हंव, अउ अब मोर जात ले देखबे पूरा मेवा मिष्ठान बने के माढ़े होही, अउ जहाँ दबा खा लेहूं, लेकिन महूं बेटा नड़वा डौका नो हंव, भंडारा में खा लेहूं, वो थोरे जानत हे खा का हे कि नहीं खा का हे तेला। लेवा बे, देवा, जल्दी खा जाहूं मैं ह। ले गा, खा ले, तहूं एकदम लइका मन बरोबर जीव लगा दे हवस। एक नंबर मिक्सचर बने हे रे बेटा हो, लेकिन साले कइसे बिसंग बिसंग बस्सात हे बे। वो थोकन भोरहम हो गे हे गा, एती तेती तेकर सेती तान, तैं दबा खा ना। बेटा ठीक ठीक कहा, पूरा गाँव वाले बांटो बे, आज मैं पूरा गाँव वाले मन ला बता देथंव, चिल्ला देथंव, खाना पीना नहीं बनाना है। जाके सीडी कॉमेडी सिटी के भंडारा गणेश पंडाल में दबा के खाहव कहिके। तो बेटा निकलत हंव मैं। निकल निकल जल्दी निकल गा। पूरा कोह कोह ले तहीं खा देबे भंडारा में हमर खाना ह नी बांचे। भारी कैटरिंग लगाए हवे, तुमन ला कहे रहेंव साले हो, मोर कैटरिंग ला लगाओ बे, 150-150 में कहिके, साले हो सुक्खा मिक्सचर ला बांटत हवा। सुक्खा मिक्सचर ला बांटिन त कहीं बांटिन गा। तैं साले अउ काबर आए हे, तैं तो बड़े वाले कैटरिंग वाले हस ना। तैं रास्ता ल गुजरत रहेंव ना, त मैं सोचेंव साले मन का का व्यवस्था करवाए हे, ऐसे कहिके देखे बस आए हंव मैं, खाहूं नहीं बे। ले ना भैया, आए हे त खा के जाबे ना मिक्सचर ला, ये ले ना, ले ले। एक नंबर लागत बे तुंहर मिक्सचर, लेकिन साले हो कइसे छिताए बरोबर लागत बे। पिछले साल के मिक्सचर ला थोड़े बांटत हो, साले पेट ह खराब होही ना, त देखबे न पुलिस ला रिपोर्ट करहूं तुमन बर। अरे पिछले साल के नो हे गा भैया, यही साल के आय गा, लेकिन का हे थोड़ा सस्ता पड़िस ना, त हमन ह पासे दुकान में के ले आए हमन। ले ना गा त खा के निकल भैया ए जग ले, अउ पीछू में हमर गाँव वाले मन पूरा बचे होही। देखे बे चिंगरी, पूरा गाँव वाले कइसे लाइन लग गे, साले मन ह पूरा कटोरा धर धर के आ गे हवय। अरे लेवा लाइन से आवा गा, लाइन से, एकदम धक्का मुक्की नहीं करना है भाई, प्रसाद सब बर बरोबर मिलही। साले सरहा मिक्सचर ला बांटत हवा अउ टिंग टिंग मारत हवा। देवा बे, सुघर हमन ह खाबो, आज खाना पीना नहीं बनाएन। हो गा, निच्चट सियान होके घलो एकदम जुजुट्ठा बरोबर करत रहिथस। आ गे हस त भाई लाइन में रह गे लई, मिलही ना तो। अरे बेटा हो, त लड़की मन बर तुमन ह अलग लाइन नहीं लगवा रहे थे रे। ये डोकरा रोगहा ह आगू म खड़ा हो गे हे गरदन ले, त हमन ला मिलत म तो ये रात ह बिहान हो जाही। नहीं होवय ना मयारू, त टेंशन कार लेथस वो। तोर बर अलग से मैं घर म भेजवा रहे थे, त कि इहाँ काबर लाइन म लगे बर आ गे हस। ए कोने भैया, वहाँ मोर मयारू कहाथस गा? अबे ये है ना मोर आइटम है, तैं नी जानस रे, वो पिछोत घर म रहिथे। एकर बर बे सुघर वाले मिक्सचर ला लाबे जा तो। बे त आइटम बर सुघर मिक्सचर ला तहन देबे त साले हमन ह दारू के संग काला खाबो बे। मोर आइटम है ना बे, कन समझे करा ना यार, तुहू मन ह एकदम भाई जुजुट्ठा बरोबर। साले तुहरो आइटम रहितिस त मैं तुहरो बर तो अलग से मिक्सचर मंगवा रहितेंव। है ना भौजी, तैं आगू डहर आओ, ये डोकरा बार बार झोंक लिही, तैं पहली झोंक के जा घर जाबे। हव जी मयारू, मैं जल्दी आ जाहूं आगू डहर। ये डोकरा रोगहा आगू में खड़े हवे गरदन ले, त मोला मोर पारी आवत ले तो बिहान हो जाही। मैं जल्दी आत हंव भाई, मोला जल्दी दहा। ये डोकरा घुस गा पाछू डहर, मोला आगू म आवन दे। कइसे भैया, तैं मन देखते रहिबे का गा? प्रसाद उरसाद तो दे भाई। अबे का करबे बे, अतना खूबसूरत हे ना, त देखथंव त देखते रह जाथंव मैं एकर चेहरा ला। ए ना मयारू, बाद में देख लेबे चेहरा ला, अभी प्रसाद ला थोकन दे गा, मोर घर वाले बर घलो देबे भाई, आज खाना पीना नहीं बनवाए हंव मैं। मयारू तोर बर पूरा पंडाल फ्री हे वो, तैं घर वाले मन ला घलो धर के इहें नी ला रहिते, सुघर मिलजुल के खा रहितिन। उहाँ लेगबे त कतना कन ला लेगही, कतना कन ला, त फेर कमी उमी पड़ जाही त। ले ना मयारू, तैं दे दे ना गा, मैं ओती बर बना लहूं। अब आबे फेर पिछोत डहर कल जुवर। ए माँ जी, तोला देखथंव ना, त मोर मन ह का बतावंव, तइसे कस हो जाथे रे बैरी। अबे साले हो, तुमन यहाँ प्रसाद देवत हो कि आशिकी करे ला आए हवे? प्रसाद ला जल्दी जल्दी देवा, सब ला घर कुती जाना हवे। बे डोकरा, तोला घर जाना हे त जा ना बे, एमेर का लपर लपर मारत हस? हमन इंकरे मन बर तो व्यवस्था करवाए हन बे, तुम्हर असन डोकरा मन बर थोरे। साले हो, भगवान के नाम से डरो बे, भगवान के नाम से। साले प्रसाद ला देवो कहाथंव, तुमन ह मानत नहीं हो। एमे आरू त झोंक के डोकरा के जीव ह छूटत हवे। टाटा, बाय बाय, गुड नाइट जी। गुड नाइट भौजी, गुड नाइट। चुपे रोगहा, मैं अपन डौका ल कहे हंव गुड नाइट कहिके। ले बे, मोर बारी आ गे, देवा अब। वाह, प्रसाद तो पूरा खतम हो गे गा। कल जुआर आबे ना अब, कल अउ हे भंडारा, आज के भर हो गे भाई। साले हो, पूरा प्रसाद में तुमन अपन आइटम ला दे देव। साले मोर बारी आइस हे, त वहाँ खतम हो गे कहात हव। अरे ले ना गा, समझे कर भाई, तहूँ प्यार मोहब्बत से सियान हो गे, तबो ले एकदम खाए पीए बर जुट्ठा जीव लगा दे हवस। कल तो अउ हे ना भंडारा, कल ले लेबे। वाह, ऐसे कैसे का? आज के आज तुमन हमर बर व्यवस्था करा। हम नहीं जानन दादा, हम खाना पीना बनाए नहीं हन तुहर भरोसा में। भैया, अब पीछे वाली बर व्यवस्था कर देना गा, वो मोर आइटम हे गा। अबे साले हो, हमन ह अच्छा अच्छा वाले ल रखे रहेन, तिमन ला के मोला देल लागत रे। जाबे टिंगरी, धर के लाबे, इमन दूनो झन ला दे देथन, तहन आज के भंडारा खतम भैया, कल जुआर फेर बांटबो। ते अंदर से निकाल के दे देथन ए मन ला, आज के भंडारा खतम हो जाही। गुरदुम, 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 गुरदुम। एक नंबर लागत बे तुहर मिक्सचर ह। साले हो, मजा आ गे। कल जुआर हो, मस्त व्यवस्था करहा। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लागिस हे? अगर अच्छा लागिस होही तो लाइक करा, सब्सक्राइब करा और पूरा छत्तीसगढ़ में फैला दा। तो अब हमन ह लेथन आप मन से विदा, और कल जुआर याद रखा भैया, कल संडे, कल फुल व्यवस्था इही सीजी कॉमेडी सिटी के भंडारा सिटी में फुल व्यवस्था हे। त आहा और प्रसाद ला झोंका और सुन लहा, कल जुआर घर में खाना पीना झन बनाहा, हमर यहाँ आहा, दबा के खाहा, दबा, दबा, दबा बल्लू। कैसे जी, तोर डीजे ल कतेक म लगाथस? डीजे लगवाना रहिस हे। का चीज बर डीजे लगवाहा बे? तोर दाई के मरनी बर डीजे लगवाना रहिस हे, लगाबे? देखबे साले, सोझ बाय आए हस हमर गाँव में ना, त सोझ बाय बात कर, ले साले ते गाँव ल वापस ना तो लासे ह जाही। देख जी डीजे वाले, अभी समय गणेश विसर्जन के चलत हे, त डीजे ला गणेश विसर्जन बर तो लगाबो, नहीं तो तोर बहिनी के डौका ल बिहाय बर जाबो। डीजे ला लगाबे तेला बता ना यार। देख, डीजे का अभी बहुत मांग चलत हे, मैं नानमुन कम बाजार जाओं नहीं। एक दिन गणेश विसर्जन के तुमन ला 7000 रुपया पड़ही और तुमन ला मुर्गा कुकरी के अलग व्यवस्था करे लगही। अरे यार बिटोर, ये डीजे वाला साला ह रेट ला आय बाय बोलत हे, अइसना में तो बड़ दिक्कत हो जाही। हमर मेर खुद 8000 रुपया हवय, ये साला 7000 दे देबो तो हमर मुर्गा दारू काबर खाबो? अरे साला अउ अलग से मुर्गा दारू कहात हे। अबे डीजे वाला, सोझ बाय बता ना कतना पड़ही तेला। साले 7000 में कोन तोर सरहा डीजे लगाही? अबे 7000 ला 2 रुपया कम नहीं पड़े। साले हो, अतना महंगा डीजे लगाए हंव मैं, अमेरिका से मंगाए हंव अपन डीजे ला। देख डीजे वाले, तोर बात न मोर बात, 6990 रुपया देबो, अउ अतना में लगबे त लग। 10 रुपया के हमन ह नड्डा खावत जाबो। हमन आए रहेन त सोचे रहेन कि 10 रुपया के नड्डा खावत वापस में जाना हे कहिके। अरे यार, त तुमन 10 रुपया ल का छोड़त हो भाई? पूरा 7000 दव ना। अच्छा, तोला सब पैसा दे देबो त हमर नड्डा खाए बर पैसा कहाँ बचही? तोर ददा दिही। ले चल ठीक हे, बात खतम। 6990 रुपया तोला देना हे अउ तैं चुप कलक कल जुआर आ जाबे अउ दबा के तैं डीजे बजाबे। भैया, भैया, मोर बर नागिन डांस घलो बजाबे ना, एकदम नागिन, नागिन, नागिन डांस करना मोला भारी मजा आथे। अउ कुकरी मुर्गा के व्यवस्था कोन करही? वाह, गणेश विसर्जन म जात हस अउ कुकरी मुर्गा के बात करत हस। ओ दिन पूरा कुछ खाना पीना नहीं हे, उहाँ तोर बर फुल व्यवस्था रही मेवा मिष्ठान के, ओनली वन वेजिटेरियन। अरे साले तोर इंग्लिश, वेजिटेरियन बोलथे बे ओला। हाँ, उही, उही। बात के लंबाई झन देखे कर गा, बात के गहराई समझ। धर तो पैसा ला। अबे नकली नोट ला झन दहा। साले हो ने तुमन ला पुलिस जेल करवा दहा मैं। 10 रुपया वापस देना बे। अरे जुजुट्ठा साले, 10 रुपया बर तुहर बानी लगे हे। हाँ साले, तुमन ला 200 में तो इसने खवा दहा। एला देखत हन सारा, खवाबे कि नहीं खवाबे तेला। बे डीजे वाले से बहस करना बेकार हे, ये खुद आ जाही समय में। नहीं आही सारा पैसा काटबो। अबे बिनोद, जाते घर हर जाबे, प्रसाद उरसाद ला सब ला लाबे, सब साले गांव के जुट्ठा मन ला बांटे लगही। अउ भगवान से कुछ भी मांगना हे तो मांग ले, आज जात हे फेर नहीं दहा। हाँ भैया, मैं जात हंव प्रसाद ला लाहूं। त का घोल अड़ गे बे? भगवान से मांग लेथंव भैया आज, फेर अगले साल आही त धर के लाही मोर बर। ठीक हे, ठीक हे बेटा, मांग लेथंव। हे भगवान, मोला दूसरी कक्षा म फर्स्ट डिवीजन से पास करवा देबे अउ ओ सीमा टूरी ला मोर बर पटवा देबे। मोर घर म पूरा के पूरा धन दौलत के भरमान कर देबे, ताकि मैं जे भी जावंव, मोर ददा मोर नड्डा खाय बर पैसा दे दे, अउ मोर दाई ह मोला झन मारे, मोर ददा ह मोला झन मारे, मोर बहिनी मन ह मोर सब बात माने। अउ भगवान, तैं अगले साल आबे ना, त मैं तोर बर एक नंबर जलेबी अउ खोवा के मिठाई घलो लाहूं। हे भगवान, मोर ना ये सब विश ला एकदम पूरा कर दे गा। अबे भगवान, साले तोर अइसना मांग ला थोरे पूरा करही बे। साले एकदम जुजुट्ठा बरोबर मांगत हे। हाँ, इहू त अपन ददा से शंकर जगह मांगथे, मोला ये दे दे, मोला ये दे दे कहिके। त हम नइ मांगबो? हे भगवान, अब तैं ना मोर बर एक ठो रेंजर साइकिल लाबे, अगले दरी आबे त, अगले साल इही दिन म, अउ मोर बर ओ एकदम ट्यूबलेस वाले लाबे। साले हमर गाँव के रोड ह एकदम खराब हे, फस ले पंचर हो जाथे। अरे भाई बे, उठ, साले ज्यादा तैं मांगबे त अगले दरी हमर गाँव आही नहीं। ये तो बड़ मुश्किल म 2 साल बाद हमर गाँव आइस हे। एक ठो चीज अउ मांगन दे गा, ओ सीमा ला ना मोर बर सेटिंग करवा दे भगवान, ओकरे संग ना मस्त शादी करहां त जम्मू कश्मीर, अमेरिका, गोवा, लंदन, पेरिस मस्त घूमे जाहां। साला उठ रे, सीमा के ओकर भाई हर आथे, तोला साले ठोक बजा डरही। अबे साले भोंडू, ते भगवान मेरा मांगे बर घोंडे रहे, त एकदम नानचक रहे, साले उठे त एकदम कइसे बाढ़ गे रे। कहीं गणेश भगवान के मया हे गा, कहीं धूप कहीं छाया हे। अब देख मैं तर ले बड़े हो गे, अब देखे तो लाली काली इतना लगाहां, भगाहां तोला अपन पाछू पाछू। अबे भिंदोल, ए का तैं अपन दाई के बैग ला धर के आए हच रे? मैं तोला कहे रहेंव साले, गांव भर बर तैं प्रसाद धर के आबे कहिके, तैं अपन दाई के बैग ला धर के आगे हच। नहीं भैया, इही ना भगवान मेरा मांगहूं मैं हा, जेन जेन चीज चाही तेला। साले तोला अतेक बैग भर के दिही भगवान ह बे। अतेक दिन में 1 साल बाद आथे, त दिही नहीं मोला। हे भगवान गणपति, लंबोदर शंकर के बेटा, पार्वती के बेटा, गणेश भगवान, मोर बर ना त मोर घर बर स्नो पाउडर, शैम्पू, अउ मिट्टी के तेल, अउ फरी तेल, अउ एक नंबर सेंट, अउ एक नंबर वाले मोटरसाइकिल, अउ एक नंबर वाले बस मोर बर ला के दे देबे भगवान। मोर ददा बर गुड़ाखुर के डबिया, मोर दाई बर तैं हा मंजन, अउ मोर बर कोलगेट मैक्स फ्रेश, इहू ला के दे देबे गा। तुम साले नानचक आदमी, तुंहर सोच नानचक। भगवान जग आए हव त सुघर मांगव, एक नंबर वाले हमन ला डौकी देबे कहिके। तुमन साले साबुन सोडा मांगत हव। त ले भगवान, ए भैया कहाथे तेनो ल दे देबे त मोला। कोनो नइ मिलही, तेकरे आइटम ल मोर बर सेट करवा देबे। एक नंबर बम दिखथे गचाक माल। तोर कुकुर के साले, मैं पहिली जानत रहेंव, मोर आइटम डहर तैं बानी लगाए हच। अइसन कुछ बात नइ हे भैया, कोई नइ मिलही तेकर बात हे गा। वइसे तो भगवान गणेश संग मोर भारी जमथे, दिही तोर लगे स्पेशल गचाक वाले दिही। ले चलो बे, गणेश ला ठंडा करे जाना हे, ओ सरपंच के ट्रैक्टर ला जाव मंगाहा। फोन करे हंव, अवइयेच होही। अबे भिंदोल, ओ डीजे वाले सारा अभी ले आए नइ हे, कहूँ डीजे लाही नहीं ना, ओकर बहिनी घर जाबो बारात धर के। चलो बे, गणेश भगवान के जल्दी पूजा प्रतिष्ठा करा, अउ मस्त तरिया में गरी ठंडा करना हे। तो बोलो गणेश भगवान की जय, लंबोदर भगवान की जय, शंकर भगवान के बेटा की जय, जय, गजानंद महाराज की जय, लंबा सूंड़ वाले भगवान की जय। अबे भाई के होगे ना, के घइत उही जय ल बोलवाबे? ज्यादा जय बोलवाबो त भैया गणेश भगवान खुश होही। अब अगले दरी आही ना त हमर सब मनोकामना पूरा करही। चलो बे, अब उठावा। नहीं उठत भैया, गणेश भगवान नहीं जांव कहाथे। अबे ये साल जाही तबे तो अगले साल फेर जल्दी आही। ने बल लगा के उठावा ना बे, रात कन के खवाए हे साले अतना तुमन ला। ए भगवान, जल्दी उठ जा गा, ट्रैक्टर में तो लेगबो त मस्त एक नंबर तरिया नंदिया में ठंडा करबो। जोर लगा के ऐसा, ऐसा। ए गा, तुमन हमर गणेश भगवान ला कहाँ लेगत हव? ए, गणेश भगवान ला हो गे ना रे 11 दिन, अब ठंडा करे के समय आ गे, तो लेगत हन नंदिया डहर। काबर लेगव हमर गणेश भगवान ला? हमन रोज दूनों झन एक नंबर खेलत रहेन, महुल खेलत रहेन, अउ मोर 10 रुपया लागत हो। ए, गणेश भगवान हे, शंकर के बेटा हे, साले तोर 10 रुपया लागही हो। लागत हे, ओ दिन दूनों झन हमन ह लूडो खेलत रहेन, तेन म हारिस हे, तेकर पैसा कोन दिही? अपन कहात रहिस हे, अपन ददा शंकर भगवान जग मांग के देहूं कहिके, अउ तुमन लेगत हव, त फेर मैं कइसे मांगहूं पैसा ला? कोन दिही पैसा त देबे? अबे तुम एक पिचकारी के बात म काबर आवत हव? चलो गणेश भगवान ला धरो। ए दरी एक ना हाली से उठ जही, उठ जही। जोर लगावा बने। उठत हे, उठत हे, उठत हे। अरे दादा, कइसनो करके भगवान ह ट्रैक्टर म जाहूं कहिके मान गे। अब डीजे वाले, अब बजा डीजे। एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई, जवानी धर अबे कोन हरे डीजे वाले? ए दरी सरकार कहे हे ना डीजे नहीं बजे गणेश विसर्जन में कहिके, साले तुंहर डीजे मैं हा जब्त करहां। कोन हे टिंग टिंग मारत तेन, हमन सुघर नाचत गाथन तेन ला, ए सुहावत नहीं हे ना। बा कोन आय तेला नहीं जानस बे? पुलिस बरोबर तो दिखत हे, त कैसे करबे तैं? साले हो, मैं तुंहर से बात नहीं कर रहा हूँ। डीजे वाले कोन हे बे? नीचे उतर बे। साले ए दरी सरकार बोले नहीं डीजे नहीं चले कहिके, साले अतना अमेरिकन स्टैंडर्ड के डीजे ला ले हे, साले सुनही नहीं त ककरो नाक कान हा बोजा नहीं जाही। वाह गा, जब तुंहर चुनाव के समय आथे, कैसे उहाँ जउहाँ डीजे ल बजाथव। हमन हा एक कना ए पारा ले ओ पारा तरिया तक लेगत हन गणेश ला, तेन म तुंहर जीव छूटत हे। मैं कुछ नहीं जानंव बे, ऊपर से आर्डर आए हे, ए दरी गणेश चतुर्थी में डीजे नहीं चले, अउ जेकरा डीजे चलही, साले तुंहर डीजे मैं जब्त कर लहूं। समझन गा, डीजे त जब्त कर लेबे, त मोर तो भट्ठा बैठ जाही गा। मोर भट्ठा बैठत तोर रहनी टूटा बे, ओमा मोला का हे, सरकार बोले तैसे मैं करहूं ऊपर वाले मन ह। वाह, तोर ऊपर हम कोन हे, जात बलाबे मोला, पिचकारी में टुच्ची ले मारहूं, त टुच्ची ले हो जाही। साले मैं आ गेंव तेकर तो डर नहीं बे, अउ तुमन अभी ले नाचत हव। बोलत हंव ना चुप, सोझ बाय तुमन डीजे बंद करा। बे सर, मैं नाचे ल बंद कर देंव। बे पीछे वाले कोलिहा टूरा, तोर बर का अलग से मैं ह लिख के भेजंव बे, नचई गवई बंद कर। ले ना गा, मोर नचई कूदे ल ते अभी बंद करवात हस ना, चुनाव के बेरा आबे नहीं, मोला वोट दे दो, वोट दे दो ददा कहिके, तब तुमन ला बताहूं। साले हमन काबर वोट मांगबो बे? हमन ह प्रशासन के आदमी हन, हमन ह परीक्षा पास करके पुलिस के नौकरी ल पाथन, हमन ला नेता उता के जरूरत नहीं पड़े। लेकिन वो अलग बात हे कि नेता के इशारा में नाचे ल पड़थे रे, समझव नहीं तुमन ह। एमा समझा नहीं वाले का बात हे, गाँव घर के आदमी तो समझना चाहिए। डीजे लइका मन ह बजात हे तेला। ए ना साहब, दू ठा गाना लो मारन दे गा, तहां पहुंच जबो हमन तरिया तक। अबे डीजे वाले, बजा फिर दू ठा गाना हूँ। ए पुलिस वाले सर, ले न तहूं नाचे का ना। त संगवारी हो, यहाँ तक वीडियो देखे बर बहुत बहुत धन्यवाद। चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, पूरा छत्तीसगढ़ में फैला दो। बोलो गणेश भगवान की जय। जय। लेकिन जनता जनार्दन हो, ए दरी के गणेश विसर्जन म तुमन ला डीजे के उपयोग नहीं करना है, शांति स्वतंत्रता पूर्वक गणेश विसर्जन करना है। तो बोलो गणेश भगवान की जय। जय।